नमस्कार प्रणाम। आज हम बहुत बढ़िया एगो चुटकुला लेके आयल बानी। चुटकुला हमार बहादुर भाई कहेम, ताकि यहाँ के बहुत दिन से इंतजार रख कि भाई यहाँ के बड़ा बढ़िया बढ़िया चुटकुला कहिले। देखी बुढ़ारी में इतना केस पर हाथ फेराता तो जवानी में का हाल हुई। देखी मोछ पर हाथ फेराता। एगो चुटकुला कहला बताई जे लोग पुरानका रंगबाज बा, नयका ना पुरानका। तो कैसे बहादुर भाई कहे नहीं रहे तनी बताई तो रहुआ सब लोग जनता सुने के चाहता कि भाई बहादुर जी के चुटकुला ढेर दिन आयला हो गइल बा। यहाँ के कहाँ रह तनी तो यहाँ के चुटकुला सुनावे जा रहल बनी। रुआ चुटकुला सुनी। प्रणाम भाई। बहुत दिन से एगो कुत्ता बीमार रहे, कहाँ कहाँ ओकर इलाज भइल। इलाज चारों तरफ हो गइल बाकी उ ठीक ना भइल। तो एक दिन उ कुत्ता अपना मातारी से कहत बा कि ए माई कोनो बड़का देवता के कोनो भाड़ा भाख ना कि हम ठीक हो जाई। तब मातारी कहत बाटे कि अब हमरा तो बुझात नइखे कि अब कोनो देवता के माने तू छोड़ले बारो। आय कौनो देवता के तू छोड़ले बारो, अब हम केकर भाड़ा भाखी। कहे के मतलब कि उ सभे के तो ऊपर में टांग उठा के मुतले बारन तो केकर उ भाड़ा भाखो आ कहत बाटे कि बड़का कोनो देवता के भाड़ा भाग के हम ठीक हो जाई। आय तब बतलाई लोगनी कि केहू छोड़ले बारन कि ठीक हो को, इहे बस बात बा।